त संगवारी हो, आज हमन सुबेरे सुबेरे पहुंच गे रहे हन अपन पारा के आंगनबाड़ी म। त उहां जाके देखेंव तब आदमी बहुत ज्यादा झे होही सोचत रहेंव, बट उहां बहुत कम झे रहिन। अउ धीरे धीरे आत जात रहिन हे। अउ हमर गांव के आंगनबाड़ी म मेन अतिथि पंच रहिसे, जो कि भारत माता अउ सरस्वती माता के पूजा करवाइस, अउ मैडम सहायिका अउ नान नान लइका मन भी पूजा करवाइन, अउ सबो मिलके ध्वजारोहण कर देहन। अउ धीरे धीरे गांव के अउ मनखे मन सकला गइन। चलो, चलो, सब ताली बजाओ। भारत माता की जय, सरस्वती माता की जय, भारत माता की जय, महात्मा गांधी की जय, जवाहरलाल नेहरू की। वंदे, वंदे। राष्ट्रीय गीत शुरू कर। राष्ट्रगीत खत्म होए के बाद हमर पंच मन प्रसाद चढ़ाइन अउ प्रसाद बंटवा देहिन। शुरू शुरू म लगत रहिस कि भीड़ ना होई करके, बाकी बहुत भीड़ हो गे हे, देख सकत हे आप मन। त इतने म आज के कार्यक्रम हमर समापन होए गे। त चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, वीडियो ला लाइक कर दिहा। अउ आप सब्बो झन ला 15 अगस्त के ढेर सारी शुभकामनाएं।